मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली रायपुर के अमलीडीह इलाका म नवा स्कूल गुरुकुल के करहीं उद्घाटन। संचालक मन बताइन कि इहां जरूरी विषय के पढ़ाई के संग संस्कार अउ सनातन परंपरा के जानकारी घलो दे जाही। राजधानी के अमलीडीह इलाका में बनने वाला गुरुकुल के आधारशिला मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह 13 जून के रखहीं। इस संबंध में आज एक पत्रकार वार्ता में श्री कृष्ण वल्लभ स्वामी सद शास्त्री घनश्याम प्रकाश दास शास्त्री ह पत्रकार मन ल बताइन कि यह गुरुकुल में भारतीय वैदिक परंपरा के अनुसार विद्यार्थी मन ल शिक्षा दे जाही। संगे संग स्वामी नारायण सेवा समिति डहार ले संचालित ये स्कूल में लोगन मन ल भारतीय सनातन मूल्य के संस्कार के बारे में भी बताया जाही। ये कार्यक्रम में सांसद विजय बघेल, पूर्व कैबिनेट मंत्री बृजमोहन अग्रवाल, पूर्व विधायक देवजी भाई पटेल, जिला पंचायत सदस्य श्रीमती हर्षा लोकमणि चंद्राकर और सरपंच समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन मौजूद रहीं। ए गुरुकुल म नर्सरी से लेकर के 12वीं कक्षा तक के सीबीएसई पाठ्यक्रम के अंतर्गत स्कूल के संचालन होही। हमारा श्री स्वामीनारायण संप्रदाय जो गुजरात में सालों से सेवारत है, शिक्षा में, सामाजिक, आध्यात्मिक, प्राकृतिक सभी सेवा में सदैव अग्रसर रहा है। आज वही स्वामीनारायण संप्रदाय, उनके संत हमारे पूज्य शास्त्री श्री घनश्याम प्रकाश दास जी स्वामी और हमारे स्वामीनारायण सेवा समिति के ट्रस्टी श्री हमारे गुजरात के उद्योगपति श्री हर्षद भाई पटेल, उनके माध्यम से छत्तीसगढ़ स्थित मोतीपुर अमलीडीह गांव में श्री स्वामीनारायण सेवा समिति ट्रस्ट के माध्यम से श्री सहजानंद इंटरनेशनल गुरुकुल की शुभ शुरुआत करने जा रहे हैं, जिनका शिलान्यास, भूमि पूजन हमारे छत्तीसगढ़ के यशस्वी माननीय मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय जी के कर कमलों के माध्यम से तारीख 13/6/2024। संगे संग विद्यार्थी मन ल अकादमिक शिक्षा के अलावा समाज के संस्कार, संस्कृति, शिष्टाचार, जागरूकता, मौलिक व्यक्तित्व के निर्माण, बौद्धिक विकास और सभ्यता जैसे मौलिक गुण के भी सृजन के बारे में ओमन ला प्रशिक्षण दिए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।